बदरिया। ओहो, हल्ला काल लग जाथे हमार पहाटिया के मारे। कोन जनी कहाँ आथे, कहाँ जाथे, कोई ठीक ठिकाना नइ रहे वो। ए दे, हमर घर ला बनाए साल भर होगे। पूजा ला कब करबे कथों त आज करहूँ, काली करहूँ के दिन बर दिन रहिथे वो। आन दे, पूजा ला आज नइ करही ना, घर में ओ रही त मैं रहूँ वो। घर वाली हे रे नखरा वाली हे, घर वाली हे रे नखरा वाली, घर वाली हे रे नखरा वाली हे, घर वाली हे रे नखरा वाली। सास ससुर अउ एक झन सारा, सास ससुर अउ एक झन सारा, नइ हे कोनो सारी रे। घर वाली हे रे नखरा वाली हे, घर वाली हे रे नखरा वाली, घर वाली हे रे नखरा वाली हे, घर वाली हे रे नखरा वाली। ये कहाँ वो दाई टूरी के लेना गा, कहाँ आथे, कहाँ जाथे, कोई ठीक ना ठिका। या। मैं कहाँ वो, कहाँ वो कहि चिल्लात हों, अब ये भीतरी घर में खुसर के बइठे हे, तेरे कहाँ के नी तो। कस वो, तोला कोनो कुछु किहिस वो? ये ले। अरे मैं ह तोला पूछों, तोला कोनो कुछु किहिस का? आई, हमला कोन का कही वो? त कइसे भीतरी घर में खुसर के मुड़ी ल गड़िया के बइठे हस? मुड़ी ला गड़िया के नी बइठे हंव त का भंसुली के ना देखत हंव? ए! कोई अनसुली भंसुली के नी देखना हे, तो जतिक देखना हे ना, सिर्फ अउ सिर्फ मोला देखना हे। का बात होगे? कहाँ गे रहे? अउ कहाँ जाहूँ? ये माता धोती तेड़हन गे रहेंव भाई। पर नाक ल ऊंच करे का, तेड़हन गे रहेंव भाई कही। अरे का बात हे, बने बताबे कि बस गोघोवाच कस मुहूँ ल फुलत रबे। हमर घर ला बनाए के साल होगे वो? हत रे भकली कही के, संघरा कमाए लागे हस, साल भर होगे तेला भुला गेस वो। साल भर होगे कहाथे वो। अरे का बात हे, बने बताबे कि बस करेला खाए कस करू करू गोठियाबे। पूजा ला कब करबे कथों? ले ना करा देबो दू चार दिन में। दू चार दिन? ले त मैं मइके रह जाथों। ए! अइलहा मइलहा नी गोठियाना। ये अइके मइके गोठ ला करथे ना, मुड़ेरी गिरिस तरवा म चढ़ जाथे। त पूजा कराना हे? हाँ, कराना हे। कब कराना हे? आज, अभी, इसी वक्त। हाँ, खाए के ते आज इसी वक्त हो जाही। हाँ, पिए कतिस ना, दू चार पाव अभी पिराते। ए! अमृत के नाम ला ना सोझ बाय लेकर। देखो, पूजा पाठ कराए बर ना बड़ अकन सामान, दिमान अउ महाराज घलोक लगथे भाई। त महाराज बर मैं जाऊं? नहीं, महाराजिन ह मोर बर रही। वइसन नी कहा वो, महाराज ला बुलाए बर जाऊं का केहेंव? रही जाओ, रही जा, टाइगर अभी जिंदा है। डरपोक ना, कीरा ल डराथे हो, टाइगर जिंदा है का? मैं तोला कई घांव केहे हंव ना, घर के बात ला घरे तक रखे कर कहिके। ते ह एक काम कर, ते ह पूजा पाठ के तैयारी कर, अउ मैं ह जात हंव महाराज ला बुलाए बर, ता जाओ। जाके हूँ का? अरे कभू तो मोहब्बत से गोठिया ले कर। जाके हूँ वो। ये त कइसे लागिस? ते ह तैयारी कर, मैं महाराज ला बुला के लात हंव। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीता हो राम। रघुपति राघव। जान डरे हो, मैं हरों महाराज। लोगन मन मोर प्यार से तबाकी महाराज कथे, बोलो हरिओम तत्सत, हरिओम तत्सत। एरिया में हमर मनमाने जान पहचान अउ मनमाने मान सम्मान। आप मन ह जामगांव के आदमी ल जा पूछ लेन जी, ए तबाकी महाराज ला जानथस का कहिके, उहाँ के मन एक लाइन में बोल दिही। कोन हरे ददा, हम नी जानन। इतना जान पहचान, इतना मान सम्मान, आप मन ला अभी भी यकीन होही ना, आप मन ह भरत भंसुली के आदमी जा पूछ लेन जी, ए तबाकी महाराज ला जानथस का कहिके, उहाँ के मन एक लाइन में बोल दिही। कोन हरे ददा, हम नी जानन। इहाँ त आदमी त आदमी, हमला कुकुर तक नी पूछे। बोलो हरिओम तत्सत, हरिओम तत्सत। एरिया में हमर जजमानी चलथे। हमर पहली हमर बाबूजी के चलत रहिसे, अउ ओकर पहली ओकर बाबूजी के चलत रहिसे, अउ ओकर पहली हम नी जानन रे ददा, हम खुदे होय नी रहेन। बोलो हरिओम तत्सत, हरिओम तत्सत। अरे हम तो भूत भविष्य वर्तमान हमला सब पता है। हम बिना हाथ देखे हम सबके भविष्य ल बता देबो। केदे टूरा न कोन सा एरिया में टूरी मिलही, अउ केदे टूरी न कोन सा एरिया में टूरा मिलही, अउ केदे केदे डाहन ऑनलाइन होने वाला है, अउ केदे केदे डाहन ऑनलाइन होके आत हे, हमला गूगल में जाए से कोई मतलब नहीं है। हम तो चेहरा देख के कई ठक बीमारी ल बता देथन जी। यहाँ तक कि हमला ना 56 प्रकार के जड़ी बूटी अइसने कंठस्थ याद है, जैसे भूली का, जिमी कांदा, फेंट, ये ले, वो ले, ये। हम तो झोला में खसखस ले धर के घूमथन जी। या आज कैसे झोला एकदम हरू हरू लागथे रे, एक आध ठक जड़ी बूटी ल भुला गेन तैसे लागथे। राहत। रामशीला, ये झुकेगा नहीं। या, पुष्पा, पुष्पराज साले को झुकना पड़ेगा। वाह, केदे पही तो सब बने बने देखे हो रामशीला। आहा, का हो गे वो? ये सब अमन चंद्राकर का प्यार का निशानी है महाराज। या, मोहब्बत का दर्द बड़ा जानलेवा होता है रामशीला जी। मैंने तो तुझे माफ किया, दोबारा इंसान का जन्म मिले ना तो मोहब्बत जरा सोच समझ कर कीजिएगा। का? हैं? तो मोहब्बती उसरे महाराज? हाँ। यहाँ नी आवत हे हो। तो ढिलात ला ना तो। अई उसन नी कहा महाराज। त? नी आवत हे, कसम महाराज। समय लगथे रामशीला, समय लगथे वो। 9-10 महीना समय लगथे। अई, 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 हाँ। 9-10 महीना कथो महाराज? त? यहाँ 9-10 साल हो गे नी आवत हे हो। या, तो कहीं गोली दवाई नी खाते वो? अई, कहीं गोली दवाई नी खाते वो कहन। त? अई देखे बहिनी, अई ओदे पइत आए रहेन वो, का दवाई दिस ना का दवाई बहिनी, यहाँ दे पेट हमार टोन टोन ले फूल गे, संग में दाढ़ी मेछ जाग गे। ओ, काहे धोखा दूसरा दवाई देवा परिस होही, कहीं कच्चा बादाम नी खाते हो रामशीला? कहीं कच्चा बादाम नी खाते हो रामशीला कहत। त? कच्चा बादाम, अमा सादा पादे सुधु कच्चा बादाम, कच्चा बादाम। चलो, ले, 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 ले। ए, दे, झझक गे हो रामशीला। का करबे महाराज, हाँ। दिक्कत तकलीफ में होथे ला। ओ हो हो। ए, कोनो डहन जाबे आबे, हाँ। ते गाँव के जवान जवान टूरा मन ताना मारथे। अच्छा, का ताना मारथे हो रामशीला? अई का कथे जानथस? हाँ, हाँ। अई मांग मांग के बरा ल ते हा खाए। हाँ। ए रामशीला मांग मांग के बरा ल ते हा खाए। अउ डब्बा धर के भांठा डहर जाए। ए रामशीला डब्बा धर के भांठा डहर जाए। अउ जगह जगह भाग ला मड़ाए। ए रामशीला जगह जगह भाग ला मड़ाए। ओहो। अइसे कहिके ताना मारथे महाराज। भयानक तकलीफ में तइसे लागथे रामशीला। बिक्कट तकलीफ में हों बाबा, का करबे? हाँ, हाँ। कहीं काम बुता नी करन देवा। अरे। लाते लात मारथे। ओहो। अई ये आज बिहने फजर। हाँ। दू डब्बा रगड़ के मंजन ल घसे, हाँ, हाँ। त नसा म पुट ले सुतिस दोखहा। हाँ, हाँ, बने करे, बने करे, बने करे। तकलीफ से उबारो बाबा। अइसे का? हाँ। अरे, कहत लागे ते तबाकी महाराज करा आस ओ रमशीला, एक मंत्र बोलहूँ पक्का ओला आय लागही। अई एके मंत्र म वो? हाँ, एके मंत्र वो रमशीला। अई बोलो बाबा। ये ले, ओम फट। या, या। ये चिंव चांव नी किया महाराज। अब एक ठक अउ मंत्र बोलत हों, पक्का ओला आय लागही। अई बोलो बाबा। ओम जय जय शिव शंकर, कांटा लागे ना कंकड़, मोर बाई ल छोड़ के दूसरा बाई ल तंग करो। फट। बधाई हो, बधाई हो। या। ए महाराज। आय? यह का हे वो? हाँ। ये स्त्रीलिंग हे, पुल्लिंग हे? या, ये मोर हिसाब से मध्यम पुरुष लगत हे। आई, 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 यह काय दाई? आई, मुड़ी भर आगे हे महाराज। ओहो। अउ गोड़ हाथ ह नी दिखे हो। ओहो, अभी लॉकडाउन लग रहिस ना, 144 धारा, तेकर सेती हरे हो। आई हाय, आई देखत हस बहिनी, जइसे सरकार ह हर महीना 1-1000 देत हे वो, कहूँ इसने हर महीना लइका आए के शुरू हो गे, या। ते हम तो छट्ठी करही मर जाबो। आई, आज ये मुड़ी आहे, हाँ, हाँ। काली बर गोड़ आहे, हाँ। अब कोन जनी दे पेटोली आहे, नी आहे, तेकर ठिकाना नहीं। नहीं, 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 आज हे, आज हे, पक्का आज हे रमशीला, हाँ, हाँ। ओ बेटा, ए, ए, चुप, चुप, ओ लाला, ओ। मम्मी, मम्मी, आई, मम्मी नी का बेटा, ओ मौसी मन बइठे आगू में रे, ओ दे। मौसी, हाँ, चिन्ही, मौसी, चिन्ही। मौसी, हाँ, मामा। ओ लाला। या, लग हाथ चिन्ह डरे भांचा, पाँव परत हों भांचा। ओ बेटा, ए महाराज, आई? आप मन के आशीर्वाद रही ना, हाँ, हाँ, ते हम 2-4 दिन में अउ जमन जाबो। नहीं, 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 बस ओ रमशीला, बस, बस, बस। आई, ले त महाराज मैं जात हों। ले चल ठीक। बोल तबाही महाराज की जय। वाह, वाह, तबाही नहीं वो, तबाकी महाराज कथे। आई हाँ, बोल तबाकी महाराज की जय हो, जय हो, जय हो, जय हो। महाराज मैं जात हों। ले चल ठीक हे। चल बेटा, चल वो दे, तोर बड़े पापा मन बइठे खेलही। हाँ, जा, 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 पवा देबे, बढ़िया आराम से जाबे ओ रमशीला, आराम से ले, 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 ले आराम से। ओहो, मेकर मारे मैं जड़ी बूटी ल खोजे बर भुला गेंव, कहाँ रख पारे राहत। पाँव परत हों महाराज। तैं कोन गाँव रहिथस वो? मैं ह नइ तो जानव ना, तैं ह कोन गाँव रहिथस वो? मैं ह नइ तो जानव ना, गोरी तोर नाव बता दे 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 ना। का नाव हे वो? मोर नाव लगे महाराज। हाँ, हाँ, हाँ। त्रिवेणी। त्रिवेणी, वाह, वेरी नाइस, वेरी नाइस। ता कैसे आस ओ त्रिवेणी? सुने हों गाँव में महाराज आए कहिके। अच्छा। त घर से रेंगत रेंगत आहों महाराज। वाह, मैं तोला मस्त पैदल पैदल आ होही कहत रहेंव। का समस्या हे त्रिवेणी, बताओ। का बताओं महाराज, बड़ परेशानी हे। अरे दिल खोल के बता, कहत लागे तबाकी महाराज। कैसे बताओं? मुँह से बता ना। मोर बिहाव नहीं होत हे। फिकर झन कर, हम कर लेबो। का? अरे वाह, सहयोग कर लेबो कहत हों। का एकदम ते मोला राम रहीम टाइप के समझथस का त्रिवेणी? नहीं समझों महाराज। त तोला कैसन टाइप के लड़का चाहिए? मोला एकदम हीरो टाइप के लड़का चाहिए महाराज। त मोर टाइप के नी चले का त्रिवेणी? त तोला हे अपन भरर क्षेत्र में चाहिए कि सीधा धमतरी क्षेत्र में चाहिए? मोला भरर क्षेत्र में चाहिए महाराज। हाँ, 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 एक नहीं, दो नहीं, पूरे तीन लड़का हे भंसुली में। ओकर नाम हे, का कथे, प्रकाश चंद्राकर। चल जी। नहीं चले, नहीं चले। हाँ, हाँ, एक झक अउ लड़का हे, ओकर नाम हे जिधन ठाकुर। चल जी। नहीं चले, नहीं चले, चाहे वो गरवा चरैया रहा, चाहे फ्री फायर खेलैया रहा, मोला लड़का चाहिए, बात खत्म। अरे बाप रे, खतरनाक पढ़े लिखे तइसे लागथे। हाँ, हाँ, एक झक अउ लड़का मस्त सुंदर सुशील, ओकर नाम हे मोरध्वज चंद्राकर। चल जाही। हाँ, चल जाही, चल जाही। ले चल, ठीक, तोर काम हो जाही त। त कहीं जड़ी बूटी दूहू का महाराज? हाँ, हाँ, मोर आशीर्वाद काफी त्रिवेणी। ले त महाराज मैं जात हों। ले चल, ठीक हे। तबाकी महाराज की जय हो, जय हो, जय हो। बिचारी हर रोवत रोवत आय रहिस, कैसे अभी हाँसत हाँसत जात हे। हम तो कई झक चेहरा देख के कई झक के बीमारी ल अइसने बता देथन। कोई दू घांव डब्बा धर के परिया डहन गिस नहीं, कंगू रेंगत, हम सर ले देखबो अउ फट ले बता देबो, ये आदमी पक्का दस्त होथे। जतना झक एकर बैठे, ओतना झक तो हम तो अपन बियारा में बैठार दे, जा मुरई भांटा निमारत रहो कहिके। ये ले दादा, ये होइस हमर परिचय। चलो हमर घर डहन जाथन, हमर बाई के परिचय सुनहू।